जना छात्रवृत्ति के अपने कहले छलिए बात, आई साल से अपने के नीचा नर्सरी एलकेजी से ल के कक्षा 10 तक 12 तक अपने के आप सब विद्यालय के जना 500 विद्यार्थी वही स्कूल के छे तो 10% स्कॉलरशिप देविता पड़ते, 700 विद्यार्थी से तो 12% देविता पड़ते, 1000 के ऊपर विद्यार्थी से अपने के तो 15% स्कॉलरशिप देविता पड़ते। कम से कम काज सब तो बढ़ले है। हाँ, आप जे वही के प्रक्रिया भ सके एक बेर पूरा व्यवस्थित नहीं हुए छात्रवृत्ति के प्रक्रिया सब लागू भेलिए, एहि बेर दऽ रहल छथिन सब विद्यालय के, देनाइ भी जरूरी है। कैला कि हम सब प्राइवेट स्कूल खाली पैसे वाला के पढ़ावे के लिए स्कूल जे एगो कॉन्सेप्ट से पकै नहीं है। हमहूँ सब एहि समाज के बेटा छी, एहि समाज के जते कंट्रीब्यूशन हमरा से करे पड़े है, हम सब वैसे ज़्यादा पहले भी कंट्रीब्यूशन करे छलिए, आइयो के समय में करबै। कैला आई समय हमहूँ एहि समाज से जब बच्चा भेला के बादो 10 क्लास पढ़ला के बाद वही समय में ओते बढ़िया कॉलेज सब +2 सब के नहीं छले, हमरा सबके मजबूरी में इंडिया जाए पड़ल पढ़े।